राम राम जी किसान मित्रां, राम राम जी। मित्रों, मैं जीवाणा से नरिंगाराम चौधरी। मित्रों, ओपे किसान भाई रे मैं कहूँ है कि मोबाइल रेगुलर देखो हूँ, लेकिन ओपे थोड़ी मोबाइल री जो सस्ती जानकारी ने लेता हूँ, आपे डांस ने फांस ने अण में फालतू रा ओको घोळे ने टाइम खराब करे रिया हूँ। तो मित्रों, अब आगे आवे रिया है सरपंचों रा वोट। महीने नहीं तो 2 महीने, 2 महीने नहीं तो 4 महीने, 6 महीने, आखिर सरपंचों रा वोट आवे। तो 2005 रे बाद रे में एड़ो अधिकार बन गयो है कि गवर्नमेंट थी कि आम आदमी हिसाब मांगे है कि सरपंच गोड़े, और आम आदमी हिसाब दोनों पूछे है कि तो भरने वास्ते 10 रुपये रो खर्चो है। और 10 रुपये रो खर्चो जको आपरे वो कार्ड बणोड़ो है, गौ और वो कार्ड है, जो हर चीज रो, जो गवर्नमेंट री सुविधा रो वो कार्ड आवे, जो जन ने बेरोजगार लेके वो कार्ड आवे, वो कार्ड है तो आपरे रुपये खर्चो नहीं, नहीं 10 रुपया। तो यूट्यूब माथे लाखों वीडियो पड़िया है कि किकर बनावणो, किकर एप्लीकेशन लिखणी। थे एक ही चीज बोलजो यूट्यूब रे माथे कि पंचायत के खिलाफ आरटीआई, पंचायत के खिलाफ आरटीआई कैसे करें? तो वन्ने में आरटीआई आप 10 रुपये री आरटीआई लगावो, आप जाइन कहणो सरपंच साहब जी बराजी आवे, ग्राम सेवक जी, तो आपने जवाब घणो ही दिए। और नहीं दिए जवाब ने वणारो कोई भड़क है कि वो आदमी वगाड़ो करे, ये भड़क है, तो ऊपर बीडीओ साहब गोड़े पर जाणो। हर चीज रो धके अधिकार तैयार है। सरपंच वो के मैं तो कहूँ ग्राम सेवक जी अधिकारी वे कोई नहीं देता है। वहाँ पे खुद है अण चीजों में है कि ज्यादा ठावे तो नहीं करवारी करता हूँ, लेकिन एड़ा आदमी रे कोई मजबूरी आ जाए और ने अणनो ध्यान वे तो ठीक रहे रे। तो मैं तो खुद अटे अधिकारियों ने पूछियो, कि एड़ो कोई नियम है नहीं। वे ये थोने पूछो तो नियम रो कई नहीं। थे तो वणों ने चार पॉइंट पूछो, हाँ, ज्यादा बात करो जरा कहणो के 2005 में नियम हुओ, आम आदमी देखे सके। तो आरटीआई 10 रुपये रो वे, वो एप्लीकेशन वे वा लिखे 10 रुपया पंचायत रो खर्च चार्ज वे पेपर रो, बाकी फास्ट पोस्ट जावे री, स्पीड पोस्ट के वरने में आप कोरियर कर सको। आपने ठेठ ऊंचा अधिकारी यदि आपे ना आवे और अटा पंचायत देखावे तो ठीक है, जब नहीं तो वो जरूर। तो अणमें कहूँ है कि हम तो आजकल ऑनलाइन ऐप है घणाई, पण ऐप माथे देखे, लेकिन कम से है जानकारी, मुने कहतो कि गतु हैंग नहीं है जानकारी, 10% जानकारी है, बाकी जानकारी नहीं है। तो अपन कहे कि भाई मतलब अने कोम कीधो वे तो गुप्त रो गुप्त हुआ, जोमड़िया प्राण, खादा प्राण है, बोलो ये पिया के, ये सरपंच मोर तो गांव में कोम कराई, जोमड़िया ने खादा रही, कोई खाना आ रहे नहीं। आज लाल ऑनलाइन सिस्टम है, आप ऑनलाइन माथे वो पन्नो सिस्टम चढ़ावे और वो वंठाइए पिया वापरिया तो वापरिया, अतरो कोम हुओ, फलाणा दी फलाणी सड़क, अतरा समसोण हारू हुआ, अतरा वण हारू हुआ, अतरा टंकियों हारू हुआ, अतरी टंकियों वोटे गी, वो वोटे गी, टंकियों री लेणो गी, तो वो पे बालनी के, तरी लेणो टंकियों री में लकोड़ी तो कटे कटे टंकियों री लेणो पानी, छोटा थी बोरवेल थी पानी गियोड़ो कि नहीं गियोड़ो है, अतरो शमशान घाट में कोम, अतरो वोटे काम, अतरी पीस, सीसी रोड, अतरी ईठो बीड़वारी रोड, अतरा किलोमीटर मरडो, सब टोटल ऑनलाइन माथे लिखोड़ो। अन्नो भी मुँ आगे एक आपने वीडियो बनाऊँ, वो स्टेप बाय स्टेप आप किकर खोलनो, थोने ठा नहीं है किसान मित्रों ने करने भी, तो मुँ बनाऊँ स्टेप बाय के पहलो काऊ खोलनो, पसे काऊ खोलनो, तो आप ओको थी ऑनलाइन वो सिस्टम देखे सको। आज वो आरटीआई है, 10 रुपये री आरटीआई लगावोगे तो पंचायत थ्रू वो ओपन नो मांगेगा। वो पंचायत रे थे राजी बाजी में नहीं होतो, अने बोले पंचायत के खिलाफ आरटीआई। आ कोई राजी बाजी रो मामलो नहीं। तो वो अन्ने विरुद्ध वो पे कढ़ावे है को और भाळे है को कोम के भाई वो अतरो कतरो हालियो, कतरो नहीं हालियो। बाकी ये जो कोम करे ना वो ऑनलाइन सिस्टम है, वो 2005 रे बाद में देखाणो ही मड़ियो, आम आदमी भी देखे है कि देखिए, अतरी टंकी बणी, अतरी आवास बणिया, अतरा वो बणियो, अतरो वो बणियो। मैं किसी को नी कहतो कि थे वणों ने वटे जाइन तंग करो के कोई सी एड़ो एक होम एक आधारे आड़ू जो परो पड़े। कोई कटे ही कोम वे न कोम रे में अपन वे में पड़ो पड़ो एक मोटी कोम वो यूं आई वे न वो नी, तो वे में वो कसरो बाहर निकालवा वास्ते वो सिस्टम है। आरटीआई बोले, एप्लीकेशन लिखनी पड़ी, फास्ट कोरियर में भेजनी पड़ी। मैं अतरो एडिटर नहीं हूँ, बाकी आपने एप्लीकेशन मारे कोई फोटो है, फोटो भी लगावत, कीकर लखणी, कां ने लखणी। आरटीआई लखो वणने सब चीजों लखणी पड़े कि मारे अण कोम रा पिया कतरा आया, वो कोम वो कने वो वण में टोटल लखणो पड़े, कतरो बजट उठियो, कतरो कोम हैंग, ये लखणो पड़े आरटीआई में। एक ये नहीं वे कि मने पूरो हिसाब दे जरूर, ये आरटीआई नहीं। तो अणे वास्ते भी यूट्यूब माथे बहुत वीडियो है। तो आप यूट्यूब रे माथे भी वीडियो देखे को, यूट्यूब माथे कई आरटीआई लखणी, एप्लीकेशन में कां कां लखाए, हैंग सिस्टम। हूँ आपने ओइस एक वीडियो है, मारे नो मकसद ओइस है कि नियम है, 2005 फुटी नियम वो है कि आप आरटीआई लगावे अन पंचायत में पिया आया वनो भाळे है। मारो वीडियो रो कहवा रो मतलब ओइस है। और आगे रा वीडियो में थाने बता दियो कि थे ऑनलाइन घरे बैठा बैठा कई अन्नी आईडी खोलो, जरा थाने घरे बैठा बैठा ओको के पहलो आवे जिलो, मतलब तहसील, पछे पंचायत, पछे पंचायत में कतरो गांव है, क्या गांव रो भरणा, पछे गांव रे में सब सिस्टम है। मने भी एलो पहला ठा नहीं तो, लेकिन मैं आज पूरे टोटल हमारे गांव रो भी कोम बूढ़ो देखियो। हमारा गांव में कतरी कतरी पाइप लाइना की, कतरी लंबी लंबी की, कतरी कतरी फुट री टंकी हम ले, वोटे ही के नहीं, के की करे है के वो कहे कि सोनो बताइयो, काकरो ही है कि नहीं, वो सब टोटल मैं आज बैठे बैठे भाळी है, तो मने ठा पड़ी है। तो वो कोई वीडियो करने खिलाफ है तो वीडियो नहीं है कि मतलब ये थी करजो के वणती, वो ये कहे कि ओपे भी वो कहे कि आम आदमी को अधिकार है, तो ओपरो वोट देवा रो अधिकार है ने, तो ओपो ने हिसाब राखवा कोई हिसाब ए रुपया आवे ने, ये कोई फोकट रा नहीं आता, ये आम आदमी रे टैक्स रा आवे। और कोई के किसान टैक्स नहीं भरतो, किसान सबसे ज्यादा टैक्स भरे। 12 महीने रो डीजल, पेट्रोल, बीजो ये खाद बीज में 10 लाख, 10 लाख रे में 12% टैक्स। साजन 12 महीने 1-2 लाख रो साजन लावे, तो वण माथे टैक्स, पीली प्लेट रो टैक्स, इंश्योरेंस रो टैक्स। तो किसान कतरो टैक्स भरे के सा खोड़ लावे तो टैक्स, बीड़ी टैक्स, सिगरेट टैक्स। तो किसान ने टैक्स देवा में कोई बाकी थाकी नहीं। आ पे बात करो के टैक्स सबसे ज्यादा कुण भरे के चीज यूज करे वो। यूं नहीं है कि टैक्स मतलब वैसे वे हैंग 50 जणा भरे, 50 जणा नहीं। चीज ने कीधु यूज करे वो टैक्स ज्यादा भरे। तो आ वहाँ पे हम चीज ट्रैक्टर है घरे लावो तो वनो टैक्स भराई से, पीली प्लेट रो, रोड टैक्स, बीजो है। तो मारो सभी वैसे मित्रों ने कहणो है कि वो अधिकार है, आप देख सको। और बाकी वो वीडियो में काले या परसों वो वीडियो लगाऊँ जो लिंक खोले अन आप डायरेक्ट ऑनलाइन माथे गूगल माथे कीकर देखे सको कि मारा गांव में कतरा रुपये रो काम हुआ। और मैं अतरा मोटा मोटा काम बता ये है, ये इतना मत समसाणा के लिए सुविधा, ये उसके लिए, ये सीसी रोड के लिए, ये अन आप देखो यो काकरो ही नहीं लादे आपने, काकरो ही। ये से 1 करोड़ रे माए, 1 करोड़ रो काम आवे ना, उसके अंदर आपका 60 लाख का ही काम दिखेगा, 46 लाख। अब कैप्सूल कर लिया जी हो जी, बस जय श्री राम। अणती ज्यादा बोलणो भी नहीं चाहिए, टाइम ढंगरी से कम बोलिया में फायदो है। जय श्री राम, जय जवान, जय किसान, जय राजस्थान।